आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति डीजे रंजीत सिवान। आइल सुबह दिन 17 सितंबर हुई पूजाई उनकर धरती अंबर। आइल सुबह दिन 17 सितंबर हुई पूजाई उनकर धरती अंबर। दे दर्शन मन खुश कइले हो हाथी के सवारी बड़े कइले हो बाबा विश्वकर्मा गावे अपना ओइले हो। हाथी के सवारी बड़े कइले हो बाबा विश्वकर्मा गावे अपना ओइले हो। डीजे रंजीत सिवान। सृष्टि के रचैया हई सबके रखवैया हई हर दुख में तो सुनई है सहैया हई। चलो सजावट कला पूजा पाठ के सारा मिट जाय थकाने अपना माथ के लेके फूल बन ध्यान सभे धइले हो हाथी के सवारी बड़े कइले हो बाबा विश्वकर्मा गावे अपना ओइले हो। हाथी के सवारी बड़े कइले हो बाबा विश्वकर्मा गावे अपना ओइले हो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति डीजे रंजीत सिवान। बाबा के ज्योति से नूर मिलेला जब भी लेवे नाम उनकर कुछ न कुछ मिलेला। गाड़ी होके चाहे देसी या विदेशी मालिक हुए होंगे परदेसी विदेशी। राजा राजा धनी के सुनोइले हो हाथी के सवारी बड़े कइले हो बाबा विश्वकर्मा गावे अपना ओइले हो। हाथी के सवारी बड़े कइले हो बाबा विश्वकर्मा गावे अपना ओइले हो। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।